आराधना करता ने आज तक मने भी पतो नी चालियो। इतनी सरलता हूँ कुण तो राम जी रे धाम में गयो और कुण नरक और 84 रो अधिकारी गयो। और ई 12-13 साल री बालिका ने कैसे पतो? तो वे वृद्ध महात्मा उठे खड़ा वेगा। बा बाई घड़ी दो घड़ी हूँ पाछी आई और अपनी माँ ने कह रही है, माँ, ई वास में जिका आदमी री मौत हुई, वो आदमी तो परमात्मा री परम धाम में गयो है। और ई वास में जिका आदमी री मौत हुई है, वो के तो नरक में गयो है कि 84 लाख योनि बिने वापस मिली। महात्मा पास में गया और पूछे कि भाई, मैं काफी देर से देख रही हूँ और म्हारे मन में आ बड़ी भारी शंका है, तने केन पतो भाई, कुण तो राम जी री धाम में गयो है, कुण जो महाराज नरक और 84 में गयो, ई बात रो आपने निर्णय कैसे? तो वा बालिका कितो साधारण जवाब दे रही है कि महाराज जी, ई वास में जिका आदमी री मौत हुई बी जागा माथे मैं गिरी, 200 आदमी उठे बैठा हा और सब उदास हा, सब री आंख में आंसू हा, सभी लोग ऐसे चर्चा करता कि भाई कितो भलो मिनख हो। और समाज में वास्तव में ही ऐसा आदमी री जरूरत ही। और बहुत आपरे जीवन में अच्छो और सद्व्यवहार रे साथ में अपनो जीवन यापन करियो। और 200 लोगां के मुखारविंद माथे बीरी महिमा ही, आंख्यां में आंसू हा, मन में उदासी ही, बीरी सजनता ने ले। तो सजनों, जिको आदमी ई जगत में ऐसा सद्व्यवहार रे साथ में रिया करे, निश्चित ही वो मृत्यु रे बाद में भी परमात्मा री धाम रो अधिकारी रिया करे। और महाराज ई वास में गिवी जण लोग कियो रे न्याल वेगा। कोई तो मिनख ही हो पछे न्याल वेगा, हमेशा दुख राखतो, नहीं तो कभी शुभ कर्म करियो, नहीं चोखो काम करियो, और कठई वियो तो ही आडी दीनी। भाई चोखो तो पूर्वला पुन ना वे नहीं, पर चोखा करणा में भी कई लोग आडी दिया करे, विशेष ते मनाई करिया करे, तो बी श्रेणी में वो आदमी हो। तो सजनों, प्रत्यक्ष ये है कि संसार में जी व्यवहार रे साथ में आपां रेवांला, मृत्यु रे बाद में वैसो ही लोक मिलेलो। सजनों, शरीर तो क्षणभंगुर है, अवतार लोग, साधु संत महापुरुष या कोई राक्षस प्रवृत्ति रा लोग भी विया, जन्म्यो जिका ने सबने मरणो पड़ियो, पर सजनों, कोई भक्ति री और कोई शुभ कर्म री पूंजी ले ही संसार सूं विदा विया गया। तो आज बे लोगां ने आपां याद करां और मन में केवां कोई वास्तव में याद। जीवन क्षणिक है सजनों, केवल बातां रह जावेली, किस्यो भरोसो श्वास रो।